नमस्ते प्रणाम सभी भोजपुरिया श्रोता के गोड़ छू के गोड़ लगतनी। तो फिर से रवलेंगे एगो नए वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी खुशी कक्कर के गाना के बारे में। तो भाई लोग तोरा लोग से बता देता नहीं, बहुत ही जबरदस्त भोजपुरी रंगदारी सॉन्ग लेके आइल बाड़ी खुशी कक्कर, जौन एल्बम के नाम बा बाघवा बिहारी। तो रउआ लोग से बता देता नी, ई गाना आराध्या फिल्म पर आ गइल बा, वहाँ से भी जाके सुनी लो। आ ई गाना के फुल वॉच करी लो। रउआ सब बिहार से बानी तो ई गाना एक बार जरूर सुनी। बाघवा बिहारी रंगदारी सॉन्ग बहुत ही जबरदस्त बा। अगर ई गाना नहीं मिलत तो हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके रउआ सब सुन सकतानी। तो भाई लोग तोहरा लोग से बता देता नहीं, खुशी कक्कर के आवाज इतना ही सुंदर बा, सबके दिल पर राज करी हन। बहुत ही जबरदस्त गाना गावेली भाई लोग। तो भाई लोग ये गाना के पूरा डिटेल्स बता देता नहीं। ये गाना आइल बा आराध्या फिल्म्स पर और ई एल्बम के नाम बा बाघवा बिहारी। तो भाई लोग बिहार से बड़ा लो तो ये गाना का जरूर सुना लो। आ सिंगर के नाम बा खुशी कक्कर, बहुत ही जबरदस्त सॉन्ग गावेली। आ राइटर शुभ दयाल बिहारी जी गाना के लिखले बानी और म्यूजिक दिले बानी आशीष बाबू। ई गाना में ई एल्बम में काम कैले बाड़ी सोना पांडे जी। रउआ सब यूपी बिहार झारखंड से हमारा वीडियो देखत तनी, तो ई गाना पे कहोगो रील बनाई आ ई गाना इंस्टाग्राम पर ट्रेडिंग में लेके आई। तो जाते जाते हम अपन परिचय बता दी, हम शहर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग ऐसा ही हम अपना वीडियो में नया नया गाना का अपडेट लेके आवत रहे नी और तोहरा लोग से बतावत रहे नी। तो भाई लोग फिर मिलें नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।